भाभी। रेखा। राम राम। राम राम, तू कड़ाण आगी? किसी दोफारी में सोण लाग रही सै? तो के करूं बेबे, काम कुम करके थके इतने जा हूँ, लोट गई थी सारा करके ना। घणा ए काम हो जा है। काम तो हो ही जा है, बता। हैं? घर में मरीज हो, उसकी देखभाल करनी है, रोटी टुक्का सै, डंगर ढोर सै, छुट्टी का काम हो जा है। फिर ऐसा तो माँ भी हाथ बटवाती होगी। माँ नै तो मंदरा तै फुर्सत कोनी, उड़ै तो पैंडा छोटा है, तो बाबू के धोरै बंधी बैठी रह है, माँ के काम करवावै बेबे। आए फिर यो भी एक काम ए सै, अर सुख शांति तै ही मंदिर में जावै है, अर जीजी बाबू तो संभालना ही पड़ेगा। हाँ तो संभालन लाग रही तेरी माँ। मेरी माँ का के मतलब है भाभी, वो तो बाबू तो आपका भी है, सुसरा है, आपका तो फर्ज है सेवा पाणी। हाँ तो जिसा मेरे पै बणै है बेबे, उसा मैं भी कर दूँ। इब नू बता, नू तो सै कोनी, घर का भी मैं कर ल्यूँ, घेर का भी मैं कर ल्यूँ, हैं, एक आधी बार खेत क्यार में भी मैं चली जाऊँ, अर फिर रहा सहा टाइम मिलै, उसमें तेरे बाबू धोरै खड़ी रहूँ, यो काम कोनी होगा। शरीर सै मेरा भी, इसनै भी आराम की जरूरत सै। ना तै आज तेरा बाबू घल रहा खाट में, काल नै उसकी जगह मैं पाऊंगी। फिर इतनी क्यां तै सुणाण लाग रही है, मैं तो आराम तै इसी ढाल कह है, जणू बेबे करदे कोनी हम तो। मन्नै इसा के कह दिया भाभी? आराम तै तो कही हाँ, के उलाहणे ए देण लागी, उलाहणे ए देण लागी तू तो आए पाछै। के उलाहणा दे दिया इसा मन्नै? तू नू कर, तेरे धोरै तो सासू सुसरे सै कोनी, आड़ै रह कर तू सेवा कर कर देख ले तेरे बाबू की। हाँ तो मैं तो इब रहूंगी आड़ै, बाबू ठीक ना हो जाएगा इतणै मैं ना जाऊं। हाँ बस तो फिर मेरे तै कहण की के जरूरत थी, तू आगी, अपणा संभालिए अपणे बाबू नै। बेरा ना भाभी, तू तो किमे घणी दुखी सी हो रही है। दुखी हो जा माणस, चिरडान भी हो जा है काम में, हारी बीमारी में। आड़ै रहवेगी ना जद बेरा पाटेगा, तन्नै तो इब तो छोटी ही बात लागै है। पर या तो सौभाग्य की बात है, सासू ससुरा की सेवा करना हर किसी की किस्मत में ना होता। तो मन्नै कोना चाहिए इसा सौभाग्य, तू बणा ले अपणी किस्मत, अपणे माँ बाप की सेवा कर, आड़ै रह, हैं, वाह वाही बटोर, अड़ोसी पड़ोसी नू कहेंगे, बहू पै तो बणी कोना सेवा, देख छोरी ना कहना कर दी। यो गुणगान ना तू तेरा ही करवा ले, तन्नै ही बण्या रहो, मन्नै जरूरत कोना इसी वाह वाही की। भाभी, न्यू अपणे फर्ज तै टलेगी के अच्छी लागै सै? अर तम मैं सेवा करती अच्छी लागोगी, मैं कितने एक दिन कर ल्यूंगी? हाँ तो बस फिर, जब तेरै न्यू बेरा ए है अक मेरी ए सेवा तै तेरे माँ बाप के पूरे पाटेंगे, तो तू चौधरण क्यों बणै है? कर ल्यूंगी मैं, जिसी मेरे पै बणेगी। तेरे माँ बाप, तेरे माँ बाप थारे कुछ नहीं लागते? सासू सुसरे हैं मेरे, अर उसकी ढाल मैं राखण लाग रही हूँ, समझ में आई? सासू ससुरा नै माँ बाप बणा के भी राख्या जा हाँ, तो पहले वे बेटी बणा के राखेंगे ना, जदे राखे जाओगे वे माँ बाप बणा के। के कसर छोड़ दी इसी? कसर क्यों ना छोड़ दी? भरी बैठी उनके नाम की। ले भरी को है, जो कमा के ल्यावै सब किमे तेरे बाबू के ऊपर लगा देवै है, क्यों? मन्नै जरूरत कोनी क्यां की। आए, जब बेटा है उसका, तो मेरा भी तो खसम होगा, क्यों ब्याह के ल्यावै था? ये भारी बीमारी में वो उसका सहारा नहीं लगावेगा, दूसरा कौन लगावेगा? अर जब मेरे के सर में दर्द हो जा ना, गोली भी ल्याकर कोनी दे हो। हैं? तेरी माँ तो नू सोचे जा, फंड भरे जा या काम तै टलदी हांडे जा। जब मैं काम तै टलूंगी ना, तो नू बता दे, काम करेगा कौन है? ये तो झूठी बात कहण लाग रही है तू। मेरा भाई मुंह के दांत गिणै सै थारे। रहण दे नै। हाँ। हाँ, मेरी तो झूठी दिखगी, तेरे घर आले की इतणै साची दिखगी। यो तो फर्क सै, तू बेटी सै अर मैं बहू सूं। आए, घर में आई नणद नै चाह पाणी की बूझ्या करै, अर तू उसकै सिर होगी। आंदे ही साथ बात तो इसी कर दी तन्नै, चाह पाणी पीण आले लक्षण ए कोनी थे तेरे। आराम तै बोले बतलावे, तू तो ताने ही लागी देण। के ताना मारती आंदी है, बता मन्नै इसा। सेवा ना करती, नू ना करती, नू ना करती, यो ना करती, वो ना करती, ये गिणवाण लागी तू तो। ए जीजी, तेरे तै तो बातें करणी बेकार सै। हाँ, तो वा पड़ी रसोई बाड़े रहेगी ना, ये घर की छोरी सै, मेहमान थोड़ी है, पी ले जाके ना बणा के। रहण देगी तो रहूंगी, और ना रहण देगी तो म्हारा घर सै। क्यों ना रहण दूंगी मैं, रहिए, करिए सेवा पाणी तेरे माँ बापू की। मन्नै तो ना लागता तू मेरे पंजे टिकण देगी आड़ै। क्यों पंजा ना, मन्नै कौन सी दाती लेकर ना तेरे गट्टे काट दिए, उल्टी बात करण लाग रही। जा, क्यों माथा खराब करै, पढ़ लेंदे साथ एक। इब काम करके ना, थक हार के ना बैठी थी मैं तो, आगी सर पर चढ़ण ती बेफालतू में। गलती होगी भाई भाभी। होए गई फिर, और बोहड़ के ना कर दिए इसी गलती। ना, मेरी इतनी औकात कड़ै है। औकात तो सारे कुणबे की बहुत घणी हो रही है। मैं सोचा है पीस दे ना, पर मैं पिसण आला मत ना हूँ। आगी। क्या हो गया? बोलती क्यों कोन्या? बोलणे जोगी कोनी। क्यों? मुंह सिमरया सै तेरा, क्या हो गया? थारे सासू बहुआं तो एक ये बात पाया करै। के बात होगी? अच्छी तो बात कोनी माँ थारी। अच्छी भली गई थी, क्या हो गया? न्यू क्यां ती मुंह लटका रही सै? सुहाणे कोनी मेरी किसे नै, अच्छी ना लागी, माड़ा आगी। किसी बात करण लाग रही है? तेरा घर सै, अरे बता, हम जीवां हैं, तेरा जोड़बा जी करे जोड़बा, और जब जी करे जब जा। थारी सेवा पाणी ठीक होवै? ए बेबे, हो रही सै जिसी दुनियादारी की हो रही है। ठीक सै, तेरा बाबू बीमार होए पाछे थोड़ी दिक्कत हो रही है, ना तो इब कर रहे थे, चल रहा था अपना। ले भाई, दवाई की न्यू देखिए, कद ताईं का टाइम रह रहा सै। देख राखी, मेरा पहला दिमाग खराब है, मेरी बात तो सुणती कोनी, गोली दवाइयां ना खा के मर जा तू। बता, के कहवै सै? वाह, मेरी भाभी, शरणा आई सै इसी भूंडी ढाल, चाह पाणी के बिना बूझी मेरे ते। के बात होगी? तू कड़ै उन्नै जाके छेड़ै थी, वा तो भरी भराई बैठी रह सै। फिर माँ, आई नणद का न्यू निरादर करया करे। ते तेरे बेरा ना, रसोई में कित चाह सै, कित दूध है, अपनी बना के क्यों ना पी ली थी? और ना मेरा मुंह माथा फूक दे। चाह पाणी की भूखी कोनी मैं, पर यो मान सम्मान होया करे, अर जो उसने करणा कती नहीं आता। अर जे थारे जवाई ने इस बात की जाण पटगी ने, एक दिन नहीं छोड़ेगा मन्नै आड़े। बेटी न्यू कहा करे, छोरी का ब्याह पाछा घर अपना सासरा ही हो सै। तो मैं तो आड़ै आके भी ना बैठती माँ रोज, मेरा बाबू बीमार हो रहा है, उस तै ही आ रही हूँ। ए तू इतनी क्यों बातां ने जी के लगावे सै? न्यू कहा करे, जिसमें जिसा दिमाग हो ना, वो उसा ही बरतेगा। अर या तो न्यू कहा करे, ले पड़ोसन लग तेरा, आज तेरा अर कल मेरा। आज हम बूढ़े होए सैं, कल ये भी बड्डे बूढ़े होंगे। ये हारी बीमारी सबकी गेले लाग रही है। पर दिना सिर माणस न्यू सोचे है, जणु थारी तै फकाड़ में घास जळे है। तम कदे ना बूढ़े हो, ना थारे कदे हारी बीमारी लागे। बेरा ए ना माँ, मेरे तो कती समझ में नहीं आ रहा इस घर में के चाल रहा है। कितने सीधे माथे तो उसके धोरे बैठ लूं, कदे सोला माथे बतलावे ही ना। ठीक है, तू अपने काम तै काम रख्या कर, अर किमे ओली सोली बोलण की जरूरत कोना। न्यू कहा करें, माँ बाबू तो कोई दिन के हो हैं, पीहर तो भाई भावजां का हो है। थारे मरे पाछे मेरा पीहर ना है, थारे सहारा आ जाऊंगी एक आध दिन, फिर कोन्या मेरा आड़ै बड़। जे दिन मैं पां पसार जांगी ना, उस दिन इनके ऊपर जिम्मेवारी पड़ जांगी। अर इन्नै न्यू बेरा पड़ जाएगा, आछ के हो है, भूंड के हो है। अगर पड़ोसन फेर ही ना कहवेंगी, अक नणद के पां भी ना फिरण देती। आए माँ, इससे तो जब घणी ए छोटी हूँ, इसने तो इतनी सुथरे ढाल न्यू मान सम्मान करना चाहिए। अर या ताने मारे मेरे। ए बेबे, न्यू कहा करें, जिकी पीहर में चाल जा ना, वा सासरे में न्यू ए रंग दिखाया करे। न्यू ए तो भाई भाभियां ने घर ने ना टिकण देती, आड़े न्यू सोचे है नणद ने ना बसण द्यूं। बेरा ना इसे ताने मारे, तू कर ले अपने बाबू की सेवा, मेरे बस की कोन्या, मन्नै तो घणे काम हो जाए, तेरी माँ हांडी जा मंदर में ठाई ठाई। आए माँ। कोई बात ना, इब्बे मैं जीऊं सूं, तेरा बाबू ना तो तेरी सेवा के भरोसे ना इसके, अर शेर सा बेटा जाम रख्या सै, किसे की जरूरत ना सै, मर भी गए ना तो एकला भतेरा हमने चाणियां ताईं ले जाण ने, किसे चार माणसां की भी जरूरत कोन्या पड़े। माँ किसी बात कहण लाग रही है, जब सुथरा ना बोल्या जाता तो भूंडा भी क्यों बोले सै? इसमें भूंडी के बोलूं सूं, मरना तो सब नै सै एक दिन, हम भी मरेंगे, म्हारे माँ बाबू कोन्या मरे थे के? अर तेरे बाबू बीमार होए पाछे मेरे तो दिमाग में न्यू फर्क सा हो रहा है। तू बैठ। जा फिर। ए, मैं चाह बना के ल्याऊं सूं। पी ली थारी चाह, बेरा ए कोन्या, बोलने किमे है, मुंह में तै लिकड़े किमे है, अर सुणावे किमे है। पी ली थारी चाह। हेलो। हेलो। कितने फोन कर लिए, फोन क्यां तै कोन ठांदे? अरे, यहाँ हॉस्पिटल में आ रहे हैं यार, कोई पिकनिक में थोड़ी आ रहे हैं। हाँ, तो मन्ने भी बेरा हॉस्पिटल में जा रहा है, काल का जा रहा तू, अगला दिन लिकड़ आया, कुड़ा नहीं आओगे? बस इब आवेंगे थोड़ी देर में, और टेस्ट ही घणे हुए बापू के, ज्यां तै टाइम लग गया इतना। हाँ, टेस्ट उस्ट होए हैं, टेस्ट में पाणा किमे भी कोनी। क्यों रुपया पाणी की ढाल बहण लाग रहा है, आ जाने किमे कोनी हो रहा। बुढ़ापे में हारी बीमारी तो आए जाया करे छोटी मोटी। ओ डॉक्टरनी, तू रहण दे, मन्नै बेरा के करना है। ले, रहण दे वाली कौन सी बात सै? पूरी एक रात गुजार दी हॉस्पिटल में, न्यूए है, प्राइवेट में लेके जा रहा है रे। फिर शौक में आ रहा हूँ के लेके, बापू ने दिक्कत हो रही ज्यां तै लेके आ रहा हूँ। बिल का ना तन्नै बेरा है, कितना भत्था बांध देंगे। अरे उसी का दिया होया है सब कुछ, बापू ने पाल पोस के इतने बड़े कर दिए, तो हारी बीमारी में नहीं पैसे लगावे उसकी। अरे सारे देश के बाबू करे पाल पोस के अपने बालकां ने ओड जोड़, मैं भी करके ने तेरे धोरे घाल राखी हूँ। अच्छा ठीक है, भागवान आवे हैं, तू इतनी चिंगरा नहीं, बस काट दे फोन। ठीक सै, पूरी तो बात सुणनी ए कोनी होंदी, काट दिया फोन। बुढ़ा ने दांतली में लाग जागा हमने, न्यू नहीं सोचदा। इब तो म्हारा बालक चिलक भी कोनी, बालक बोलक होंगे आगे और बोझ बढ़ेगा। ला द्यो पाणी की ढाळ, बहा द्यो पीसा इसकी बीमारी पे। अर के मैं नहीं पाणा। घेर के काम में भी दोफारा हो गया। हाँ, ये के मैं साग सब्जी भी ना बणा रखी। रीना ए, ए रीना। हाँ। बेटा, तेरे बाबू ताईं खिचड़ी बणा दिए, वे आण लाग रहे सैं। श्रवण का फोन आया था। हाँ, तो मेरी भी बात हो ली। अर रही बात खिचड़ी की, रेखा ने कह दे, वा बणा लेगी, मेरा आज पेट में दर्द हो रहा है। हाय, तू क्यों सारी हाण इतनी कड़वी बोल्या करे? वा छोरी कोई दिन खातर आ रही सै। ईब क्यां में कड़वी बोली? इतनी आराम तै तो बोली हूँ, रेखा ने कह दे खिचड़ी बणा देगी। जब तेरे पेट में दर्द सै तो थोड़ी आराम तै भी बोल ले, अर कोए दवाई गोली लेकर ना फिर कर ले काम बेटा। मेरी गोली दवाई की किसने सुध बुध लेणी है? इस घर में तो एक मरीज सै, उसने हांडे जाओ ठाए ठाए, दूसरा चाहे मर जाओ तड़प तड़प करै, किसे ने जरूरत कोनी। बेटा, इसी बात ना सै, उसकी बीमारी थोड़ी बत्ती है, म्हारे तो के एक गोली दवाई तै भी आराम हो जाएगा। हाँ, तो गोली दवाई भी कोई ल्या के देगा जब तो होगा आराम, अक न्यूए हो जाएगा? ए, जब माड़ा दूध में घी गेर के पी लेती। हाँ, तो पी लूंगी मैं दूध में घी गेर के। रोटी भी ना बणाई है मन्ने, और रोटी भी कह दे वा बणा लेगी, और अपने खिचड़ी खचड़ी भी बणा लेगी। तू छोरी ने काल भी धमका धमका बोले थी। तो मेरे सर पर चढ़ गया अंदे और उसकी आरती तारूं। आए, वा के आड़े बसण आ रही है? तेरा बाबू बीमार हो रहा सै, तो वा बेरा लेण आ गई। वा सेवा करण आ रही है बाबू की, तो बाबू ने के खाणा है, के पीणा है, के ओढ़णा है, के पहरणा है, उस चीज का ध्यान वा रखेगी। और बाबू जब दाऊं ठीक हो लेगा ना, जद वा इस घर में तै जागी। तन्नू बता, इस घर की बेटी का फर्ज कोन बणदा? तू किसी बात करण लाग रही सै रीना? वा तो ब्याह दी बिराणे घर की हो रही सै। तब मेरे पर आके ऑर्डर क्यों देवे, जब यो मेरा घर सै, मेरे सासू ससुरे तम हो, ऑर्डर वा देवेगी। तू छोटी छोटी बातां ने बड्डी ना बणाया करे। मैं बड्डी ना बणाती, बड्डी तमने दिख जा सै। ठीक सै? ठीक है, छोड़ इन बातां ने अर बणा ले किमे। मैं कोना बणाऊं, जब कहण लाग रही मेरी आज संग कोनी, मैं आराम करूंगी। कड़े है वा? मेरे सालन ने दिख जा तमने, लुगाई धोरे बैठे है, नू बैठे है, एक एक घंटा में आवे है, इब कड़े छोड़ आई उन्हें? ए, वा तेरी काकी धोरे बैठ गई। हाँ, काकी धोरे बैठ गई। कोई बात ना, काकी धोरे तो रुक्का मार लिया और बणा लेगी आगे ना, चाहे वा तू बणा ले। ठीक सै, तन्ने किमे चाहिए के? मन्ने कुछ ना चाहिए, चाहिए होगा ना राम ने हाथ दे राखे, मैं अपणा तो आप कर लूंगी, तम अपणा अपणा कर ल्यो। ठीक सै, मतलब म्हारा ए काम करण के नाम के पेट में दर्द सै? हाँ, क्योंकि थारा नाम की थारी छोरी आ रही है, वा करेगी थारी सेवा पाणी, बहू कोन करदी किमे थारी। सारा दुख न्यू कह दे न्यू छोरी के आए का हो रहा है। माँ ए। हाँ ए। माँ। हाँ। क्यां में बड़ रही सै? ए, खिचड़ी धरी है तेरे बाबू ताईं बणनी, मैं कहा इतने आवेंगे, इतने बणा दूंगी। रोटी बणी? बेबे, रोटी भी बणाऊं सूं। तू बणाओगी? और कौन बणावेगा? उस बहू का अचार घालेगी? सहज बोल ले, इब तो माथा मार के भीतर गई सै, सुणेगी तो फिर कलेश करेगी। जमा न्यू कै दिन पार पड़ेगी? बेटा, न्यू कहा करें, घर बसाणा है ना, अर तो चुप रहणा पड़या करे है। घणी बातां ना बढ़ाण में किमे ना धरया। तो सारी जिम्मेवारी का ठेका तमने ही ठा लिया के? वा किमे ना सोचती? सोच लेगी, उका टाइम आवेगा जब, तू अपणे काम तै काम कर ले। न्यू टाइम ना आवे माँ, तम ल्याओगे जब आओगा। आगे तै आगे सब किमे अगली ने करके दोगे तो वा क्यूकर करेगी? तू न्यू बता दे, म्हारे घर में सुख शांति चाहवे सै, कोना चाहती? इसका मतलब मन्ने थारे घर में अशांति कर राखी सै। ए बेबे, तू है ना कोई दिन आ रही है, अपणा जो काम सै वो कर ले अर फालतू बोले मन्ने। अच्छी तो बात कोन्या माँ तेरी ये, तू तो मेरे सिर पर चढ़ गई। ये डायलॉग अपणी बहू ने सुणावे तो काम आवे। मेरी बहू, मैं चाहे उके आगे काम करूँ, चाहे वा मेरे आगे करे, तू क्यों दुखी हो रही सै? खाट पे बैठा कर जोत धर कर दाणे लेकर धोक मार ले उसकी। ठीक है? जरूरत पड़ेगी तो वो काम भी कर लूंगी। हाँ, जच्चा है तो मेरा। साग में दे उसके। छौंक लगाती हो तो लगा दे। कोन लांदी मैं, ठेका ठा राख्या है? बस ते फेर, बहू ने के कहूँ, छोरी ना सुणती। तू तो मेरी अपणी जामी ओड़ सै। आजा बापू। अरे न्यू बता, बताई के है डॉक्टर ने? कुछ नहीं, सब ठीक है, कोई बड़ी बात नहीं है कुछ भी। अरे जब किमे बताया भी तो होगा। तू चिंता क्यों कर रहा बापू? कह दिया कोई दिक्कत ही नहीं इतनी, इन्फेक्शन सा बताया, हो जाएगी ठीक। भाई कोई दिक्कत भी कोन्या, आराम भी ना हो रहा। इसे डॉक्टर धोरे फेर लेके दिखो तम। चल आजा, घरां करेंगे बात, तू टेंशन नहीं ले। चल भाई, पहुंच गए। हाँ, पहुंच गए। चल। अच्छा, आराम तै। अच्छा, आजा, आजा बाबू। आराम तै, आराम तै, आराम तै। रुक जा, रुक जा। संभल। हिम्मत राख बापू, तन्नै तो पता ही है, तू पहलवान है यार। के माड़ी सी बीमारी में के हो गया बापू, क्यों जमी गोडे तोड़ गया, हैं? शेर बापू है मेरा। आराम तै। ए नारायण। देख, अंदर तै ल्याओ बुला कै। आ जा रे माँ जी। बैठ जाओ बेटा, आ जाएंगे देख। अरे, तम भी काल तै दुखी हो रहे सो, नहा धो ल्यो, नहाए धोए भी ना हो। कोई ना, रोटी पाणी खा ल्यो। खा लेंगे रोटी पाणी भी बापू। लिटेगा क्या? ए, बैठा। बैठा हूँ थोड़ी देर। अच्छा। पड़े पड़े भी कड़ लाग जाए है दुखण। ठीक सै बापू, आराम कर, मैं देखूं खाण ताईं के बना। के पाया? आया के मेरी रिपोर्टां में? हैं? वो दुखी होया हांडै तू, के बे कित तै ठाए, के बे कित तै ठाए तेरे बाप नै। अर बूढ़ा हो रहा है, बूढ़ा होए पाछै माणस मर जा नै, वो ही ठीक रहा करै। तड़प तड़प के मरण तै तो अच्छा है राम एक बार में ठा ले। शर्म कर ले। क्या की शर्म है? क्या बोलने लग रही? तन्नै बेरा है बाबू कै के बीमारी पाई? मन्नै के बेरा के पाई? फिर तो पूछ तो ले कम से कम। मन्नै बेरा किमे पावै कोनी, फंड भर रहा बूढ़ा खामखा ही। फंड भर रहा है, रिपोर्टां झूठा कोनी बोल रही है। के आ गया इसा रिपोर्ट में? कैंसर कुंसर तो ना बता दिया डॉक्टरां नै? ओ यार, एक तो कदी भी 16 माता सही नहीं बोलती तू। इब ना बीमारी का नाम लेंदी जब तै न्यू कह है, अक के कहण लाग रही है, बड्डी बीमारी, इस तै बड्डी तक में बीमारी कोनी होंदी होगी। ये सारा ऊपरली बीमारी बता दी, तै न्यू कह के बोलण लाग रही है, न्यू बता दे मन्नै बोलणा के है। तू ही बता दे के बीमारी सै। तू प्यार तै बात कर ले कर बस। तेरे घर के दिमाग खराब कर कर राखे हैं। के कर दिया घर क्यां नै? कर दिया घर क्यां नै? बताओगा इब, के बताई है? बापू की दोनों की दोनों किडनी फेल है। हाँ? हाँ। किडनी खत्म बता दी? दोनों किडनी खत्म बता दी बापू की। इसका मतलब तो बाबू घणे दिन का मेहमान कोनी। यही बात डॉक्टर कह रहे थे। तो कोई बात ना, जितनी म्हारे पास सेवा पाणी होगी, आपां कर लेंगे, और के हो। सेवा पाणी तो कर लेंगे स्याणी। हाँ। पर बात न्यू भी तो है, बापू है, किस तरह मरण द्यां? तो जो इस धरती पै आया है, एक दिन तो जाणा ही है उसनै। इब इतने दिनां के दाणा पाणी लिख रखा है तेरे बाप के नाम का। ना तो एक बात बता, भगवान नै तेरा बाबू ए क्यों चुन्या जिसकी दोनों ए किडनी खत्म बता दी? भगवान नै तो चुन लिया, कोई बात नहीं, पर उसका बेटा बैठा है अभी। न्यू कोनी मरण दूं अपने बापू नै, एड्डी ताईं का जोर लगा दूंगा। डॉक्टर के जोर लाए तै तो कुछ बण्या कोनी, तेरी एड्डी के जोर लाए तै के बण जाएगा? डॉक्टर तै भी बात करके आया हूँ। डॉक्टर नै कही है भाई, किडनी डोनेट करने वाले बहुत सारे आदमी मिल जाएं। तो वे न्यूए ना मिलते, ये लागे हैं छुट्टी के। तो ये तो लागेंगे, फ्री तो कोई देवे कोनी। हाँ, तो क्यों लागेंगे? कोई जवान बालक हो, कोए तेरे मेरी उम्र का कोई हो, जब भी सोचे माणस रुपये लांदी आणी। बूढ़ा तेरा बाप हो रहा है, किडनी दे पाछे भी बेरा नहीं, 6 महीने का, 1 साल का है, इक ऊपर रुपये लाए का के फायदा? मेरी बात सुन ले, मेरा बापू है और उसकी जान बचाणा मेरा फर्ज है, चाहे मेरा घर बिक जाओ, मेरा यो ढूंढ बिक जाओ। हाँ, चाहे म्हारी जान क्यों ना चली जाओ। चाहे कुछ भी हो जाओ। कुछ भी क्यों हो जाओ। मैं अपने बापू नै न्यू कोनी मरण दूं। अरे लाखां की बात करण लाग रहा लोग तू, 5-4 हजार रुपये में कोई किडनी ना देवे। बेरा है ना तो मन्नै। फिर बेरा तो? तो फिर उसकी दियोड़ जिंदगी है। तो मन्नै क्यों लेके आवा था? तो फिर तन्नै क्यों दिक्कत? ये मेरी जिंदगी भी तो तेरी गेल जुड़ गई बे। तू अपनी बर्बाद करेगा तो गेल गेल मेरी भी बर्बाद होएगी। क्यों ऐसा सोचा है? क्यों बर्बाद होवेगी? किसी चीज की कोई कमी थोड़ी है तन्नै। कमी ना होण दूं। और कमी तो होण देगा, तू कहण लाग रहा, चाहे ढूंढ बिक जाओ, चाहे किम्मे बिक जाओ, कल मन्नै बेच दिए तू, उस तै बुरा पाड़ लिए तेरे बाप की किडनी का। उल्टी बात करण लाग रहा। तो कदे 16 माथे सही बोल पड़े मेरे गेल्या। सही बोलण की बात करे तू। हर बार, हर बार खाऊ पाड़ू बोलेगी तू। पाड़ू बोलेगी। बापू घर नै आया, तन्नै कुछ खाणे बने तो बनाया है कि नहीं? सै उसके, तेरे बाबू नै संभाल करण ती तेरी बेबे आ रही है। मेरी बात सुण, देख ले, मैं 16 माथे बतलाऊं तेरे तै, तू ये सारे रुपये तेरे बाबू के ऊपर ला देगा। कल नै तेरे बालक होंगे, हैं, उनका पढ़ाणा लिखाणा, आज के टाइम में देख, प्राइवेट स्कूलां की पढ़ाई कितनी महंगी हो रही है, हैं? तू सारा सब किमे इसके ऊपर लुटा देगा, तो बालकां खातर के करेगा तू? वाह रे वाह, घर के मेंबर की जान जाण लग रही, तू आगे की सोचण लग रही। हाँ, तो अपणा फ्यूचर तो पड़ा है सारा, उन्नै तो जी ली अपनी जिंदगी। जिसने इस फ्यूचर जोगे करे हैं, आज वो मौत के मुंह में है, कम से कम उसके बारे में तो सोच ले, उसकी जान बचाने के बारे में तो सोच ले। मैं क्यों सोचूं? तम रहे, तो तम सोच लो। तो सोचण दे मन्नै। सोचण दे मन्नै। जी ली तेरे बाबू नै तो जिंदगी, समझ में आगी? इसके ऊपर रुपये लगाण का कोई फायदा कोनी। अपनी आण आली जिंदगी के बारे में सोच ले, बालक भी होंगे। मेरी बात सुण, चाहे फायदा हो चाहे घाटा हो, अपणे बापू नै मरण कोनी दूं, चाहे मन्नै जो मर्जी करणे पड़े। पहले भी कही थी, ये फिर कह दी। हाँ, तो मन्नै भी बेच दिए। तन्नै और कोई सही बात तो तेरै समझ में आती कोना। तम रहे सारे सही, कौन बा? के बात हो रही थी भीतर छोरा के, मैं तेज तेज बोल रहा था। कुछ ना, छोड़ इन बातां नै, तू बता के ज्ञान सै तेरे? ज्ञान के है स्याणी, बालक तो किमे बताते नहीं। अर मन्नै न्यू लागे सै अक बीमारी कोई बड्डी ए सै। बताई कोन्या बालकां नै तेरे तै? ना, न्यू बोले, बाबू कुछ ना, हो जाएगा आराम, थोड़ी सी वो इन्फेक्शन बन रहा सै। ना, ना, बीमारी छोटी कोन्या, तेरी तो दोनों किडनी फेल हो रही सै। अच्छा। हाँ, अर तू चिंता ना करे, किमे ना होण देगा छोरा तेरे। श्रवण न्यू कह रहा था, बोल्या मैं मेरे बाबू का चाहे कुछ भी हो जाओ, बचाऊंगा अपने बाबू नै। आजकल आप वीडियो तो सारी देखो हो, पर चैनल नै सब्सक्राइब नहीं करते, तो मेरे मुंह कानी के देखण लाग रहे हो? नीचे यो एक काले रंग का बटन दे रखा है, इसनै दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। सिंपल सी बात है। तू समझा छोरे नै, क्यों ही माटी के पाछे लाग रहा, पैसे खराब करण। अरे, इब तो मेरा मर जाणा ही ठीक सै, दोनों किडनी खत्म होए पाछै आदमी बच्या ना करे। किसी बात करण लाग रहा है? पैसे लाग के हो जाएगा ठीक है, अर पैसा तो आणी जाणी चीज सै, माणस के न्यू बणे हैं। अरे ओ बावली, इसा काम हो जाएगा, पैसे भी लाग जाएंगे, मैं भी ठीक ना हूँ, यो छोरा कर्जे तले दब जाएगा, सारी उम्र दुख पाओगा फिर। तू माड़ा मन ना करे, देख, न्यू कह्या करें, जिसा नाम छोरे का सै ना, उसे उसके संस्कार सै, उसे कर्म है। अरे। न्यू कह सै श्रवण, अक चाहे कुछ भी हो, मैं अपने बाबू नै कती बचाऊंगा अर दाऊं ठीक करूंगा। अरे वा बहू तो इसी ना रही, वो छोरे के जी नै रासा हो जाएगा सारे जीवन का। तो क्या हो गया, लुगाइयां का तो काम होवै सै बंडण का, थोड़ी बार बाझ बूझ के रह लेगी, जो किमे करणा सै बेटे नै करणा सै। अरे लुगाई तो म्हारी माँ भी थी, तू भी थी, तन्नै भी म्हारे माँ बाप की सेवा करी। अरे म्हारे बेरा ना कौन से पाछले जन्म के बुरे करे थे जो इसी बहू आ गई। जी माड़ा ना करे, बस तू इतना ही करिए, बेटा जो कहे ना, अक उड़ै दिखाणा सै या दवाई लेणी है, बस उसकी गेल्या जाता रहिए और दवाई लेता रहिए। देख स्याणी, तू एक काम कर, छोरे नै मत लुटवा, न्यू कह दे, बेटा, तेरे बाबू नै किते स्याणे के दिखाऊंगी, झाड़ा लगवाऊंगी, अरे छोरा तो बच जाएगा। किसी बात करण लाग रह्या सै? के ले रहे हैं स्याणे, के झाड़ां में धरया सै? अरे मन्नै बेरा सै कुछ ना ले रहे, मैं तो जहाँ तक कहूँ सूं छोरे के रपिये ना लागेंगे, मन्नै मरणा सै। अरे मैं मरण तै पहला छोरे नै क्यूकर मार जाऊं? फालतू ना बोल, बस आराम करे। और देख, इब उन्नै न्यू बेरा पट गया ना, मन्नै तेरे तै न्यू बता दी अक बीमारी या सै, वो मन्नै और छो में आओगा, मैं तो न्यू सोचूं थी तन्नै बेरा होगा। तू ना करे बात, देख लिया मन्नै, छोरे तै मन्नै ही बात करणी पड़ेगी। और बहू की बातां नै घणा ना जी के लगावे, उसकी तो आदत सै। न्यू करिए, मत बताइए, मन्ने बता दी। मैं छोरे के आगे न्यू कहूंगा, भाई मेरे शरीर में रोजाना इससे मैं ठीक सूं, इब मेरे इतनी बीमारी कोन्या, कहनी पड़ेगी छोरे तै, जब वो थोड़ा सा शांत होगा। ठीक है, तू आराम कर ले। हाँ। ले पाणी घाल द्यूं, नहावेगा? कति जी नहीं करता, क्या है ना? माड़ा ताता कर द्यूं सूं, देही सिक जाएगी और या थकावट सी खत्म हो जाएगी। चल देख ले जो करे। ठीक सै। ओहो, कड़े भी पाटे जा सै, कितना लोट ले, लोटूं तो लोट्या नहीं जाता, बैठूं तो बैठा नहीं जाता। अरे भाई, तेरे ते कह तो दी यार, आज का टाइम दे दे मन्ने, अर तेरा सारा काम बना दे रहा है। हाँ, हाँ, कोई ना यार, तू समझे कर यार। हाँ, ठीक सै। अच्छा सुन, देख, मैं जाऊँ हूँ, अर मेरा उरा रहे ते काम नहीं चलता, ठीक सै? बाबू ने दिखा के कौन ल्याओगा? अरे बाबू की क्यों चिंता ले रही है? सोनी गेल मेरी सारी बात हो ली है, अर खामखाई की चिंता लेण ते ना तो वो ठीक हो है। अर मैं तो नू कहूँ हूँ, अर तू भी चाल गेल, उरा जितने दिन रहोगी उतने दिन टेंशन में रहोगी। किसी बात कहण लाग रहे हो? मेरे बाबू की इसी हालत हो रही है, अर मैं उन्हें छोड़कर थारे गेल चाल पड़ूं? अच्छा, बाबू की हमने चिंता नहीं है? पर चिंता है तो तुम भी रुक जाओ आड़े। अरे रुक तो जांदा नहीं, फोन पै फोन आण लग रहे। अरे ठीक है, तुम चले जाओ, पर मैं ना जाऊं। कर रखी है मैंने सोनी तै बात, किते ना किते तो जुगाड़ हो जाएगा। कई जगह बात कर रखी है, और डॉक्टर तो म्हारी जान पहचान का है ही। और उसके गेले मेरी बात हुई थी, कह रहा था भाई लगावांगे किते ना किते जोर, और सब कुछ ठीक हो जाएगा, चिंता नहीं लेवे। बेरा ना, मन्ने तो लागता नहीं मेरा बाबू ठीक हो जाएगा। नेगेटिव सोच राखी है अपनी। दिन बर दिन कती सा तो ऐसा कर, सामान ठा अर मेरे गेले चल। वो मैं ना जाऊं किते। अरे उरा रहने ते तेरा बाबू ठीक थोड़ी हो जाएगा। तो मैं अपने बाबू की सेवा करूंगी। चल ठीक सै, तू सेवा कर ले, फिर चिंता ना लेवे कहीं बात की, और ना नेगेटिव सोच रखा है, सब ठीक हो जाएगा। मैं जाऊं हूँ। ठीक है, जाओ। ये देख, फोन पर फोन आने लग रहे हैं। बाबू तै फेट के चले जाइए। हाँ, बाबू तै तो फेट के जाऊंगा मैं। अर दिखे तो अपना ध्यान रखिए, कदे बाबू की चिंता में तू बीमार हो जा। ना, ठीक है, कोना करूँ चिंता। चल जाऊँ मैं। हाँ, ध्यान रखियो आप भी। इब थोड़ी बार आँख लागी है बेबे आज तक तेरे बाबू की। मेरा बाबू ने कि तो किसका इतना बुरा करया था जो ये दिन देखने पड़ रहे हैं। आ गया बेटा। के आ गया माँ? क्या होया रे? होया किते तो जुगाड़? माँ बेबे, कोई बनी नहीं बात। चार हॉस्पिटल में बात करी, भाई कहीं किडनी मिल जाए। 10 लाख रुपए देने तक भी तैयार हूँ, पर कोई मिल ही नहीं रही माँ। फिर भाई, तेरे बाबू की तो तबीयत दिन पर दिन खराब होती जा सै, ये माड़ी ही बार आँख लग गई है। यही तो चिंता खा रही है माँ, बापू की तबीयत बहुत ज्यादा खराब होने लग रही। करूँ तो के करूँ, कुछ समझ नहीं आ रही। बेरा ना बेटा, दिन पे दिन ना तो उसका ताप टूटता, ना किमे खाता पीता। उस दिन प्रमोद ने डॉक्टर ते बात करी थी। वो भी जवाब दे गया भाई, किते कोई जुगाड़ नहीं पड़े। मन्ने न्यू समझ नहीं आती, मैं क्या करूं? तो के करेगा इब? कर लिए तन्ने जितनी कोशिश करनी थी, जितने प्रयास करने थे, इब राम भरोसे छोड़ दे। के बोलण लग रही है? बोलण ते पहले कुछ सोच लिया कर। बाप सै मेरा, क्यूकर छोड़ दूं राम भरोसे? कुछ भी भाभी, मुंह में तो कहती हुआ है। क्या तैं के गलत बोल दिया? कोई हॉस्पिटल छोड़या इसने, जड़ै जाकर ये किडनी का पता ना करे हो, इब के करे हो? तू भड़क ना लेवै, जो करना मन्ने ही करना है। तो मन्ने भी तो बेरा लागना चाहिए। खसम के सोच रहा तू, के करेगा? हाँ तो बेरा लगना चाहिए, तो सुन। हाँ बता। अपने बाप ते किडनी मैं दूंगा। तेरा दिमाग खराब हो रहा है, किडनी मैं दूंगा? ना भाई, किसी बात कहने लग रहा है, तू क्यूकर देगा? फिर तेरा क्या होगा? बेबे, इसके सिवा और कोई रास्ता नहीं है। सौरने। ना। रास्ता क्यों ना सै बेटा? तेरे आगे तो सारी जिंदगी पड़ी सै। अर तेरे बाबू का के सै? नू क्यां नै सोचे? अरे कमाए खाए पड़े सां हम तो, आज ना तो कल मरना ही मरना तो बाकी रह रहा है। ए री माँ, ये जिंदगी भी तो उस बाप की दी हुई है। फिर मेरे क्यों फोड़ दिए? मेरे कर्म क्यां तै फोड़ दिए तन्नै? मेरी क्यां तै इसी तिसी कर दी कि तू किडनी दे दिए? आज तो वो सै उस हालत में, कल तू पड़ जाए खाट में। आदमी एक किडनी पर भी जिंदा रह सकै है। अर जे तेरी खराब होगी एक, फेर रे, कोनी तन्नै कौन देगा? वो परमात्मा सब देखै है। तो परमात्मा तेरे बाप नै ना देखता? बाप नै देखण लग रहा, जिब ही तो ऐसा बेटा दिया है। मैं न्यू कहूँ हूँ, मैं चली जाऊंगी ढूंढ छोड़ कर, समझ में आगी? ना बेटी, तू किसी बात करण हाँ, तो मैं मरण टापा को कटे नै, ठीक सै? कोड बड़ी बात कहण लाग रही है, कती शर्म नहीं आती। इन्हां तै बोलने की अकल है ही नहीं। तो कोनी अकल है, आगे की दिखै मन्नै तो। के आगे की दिखगी तन्नै? कुछ बता, ये अच्छी बात को, बालक चिलक म्हारा सै कोनी, न्यू कह किडनी दूंगा मैं। आए हम समझाण लाग रहे सां, जब इतनी क्यों छो मारी सै तू? माँ, मैं समझ रहा हूँ, मेरा यो ही फैसला है। मैंने अपना ब्लड ग्रुप भी चेक करवा लिया है, बाप के गेलो, ब्लड के गेलो मैच खा रहा है, और मैंने अपनी किडनी देणी है। नहीं, मेरा भी फैसला सुन ले, मैं नहीं रहूंगी आड़ै एक तलाक। ये बैग ठाया और मैं लिकड़ूं इस घर में तै, तू तेरे बापा का होकर रह लिए। अरे पागल, तन्नै साथ देना चाहिए मेरा इस टाइम। छोरे, रोक ले बहू नै। ऐसी बहू की जरूरत नहीं है माँ, जो मन्नै मेरे बाप तै दूर करे। जावै तो जाण दे। न्यू घर ना उजाड़्या करां अपणा। तो बेबे, तन्नै देख्या ना किस तरह बोल्या हुआ? इन बातां का तेरे बाबू नै बेरा पट्टैगा, वो घणा राजी होवैगा। अब म्हारे नै लेकर छोरे का घर बिगड़ै है। तो बाबू तै बताइयो मत ना, मैं अपने आप करवा दूंगा चुपचाप। के करवा देगा भाई? अच्छा तो हमनै भी ना लागता अक तू अपनी किडनी बाबू नै देवै अर जब बाबू नै जान घल्लै। इसा बेबे, मन्नै शिक्षा मत दो, दे सको तो साथ दो। बापू की जान बचाणी है। ठीक है बेटा, हम तेरी गेल्यां हैं, जो तन्नै ठीक लागै तू वो कर ले। ठीक कही माँ बात, बस तम न्यू साथ दे दो, परमात्मा नै चाह्या बापू की जिंदगी बच जाएगी। पर एक बार और कहूँ सूं, तेरे आगे सारी जिंदगी पड़ी है, एक बार अपने बारे में सोच ले बेटा, हम तो खाए कमाए हैं। के सोचूं माँ, मन्नै नहीं और कुछ दिखता, बस मेरे बापू की जान बच जा, मेरे लिए तो वही भगवान है। घर का भी धूणा सा धूण लग रहा है। अरे अब तो तू आधी किडनी देकर आधा माणस हो जाएगा। अरे नहीं होता माँ, मैंने पहले भी कही, एक किडनी पर माणस जी लै, तो माड़ा मन नहीं करा, मेरी हिम्मत टूटै फिर। चल ठीक सै। ठीक है ना? जो तन्नै ठीक लागै तो वो कर ले बेटा। हाँ, बस, बस, बस थारा साथ चाहिए इतने में, हैं? ठीक सै। ठीक है बेबे? ठीक सै। हाँ, अच्छा वाला मुंह बना। हाँ, ठीक है। जाए, रोटी घाल दे भाई ताईं। बाहर तै आया सै दुखी होकर ना। हाथ लाण की जरूरत ना है। मान जा रीना। क्यां तै मान जा? तू मान जा ना। तू समझ अगर बात। तू मान जा। इतनी सी बात पर बैग ठा के चल पड़ी तू। मान जा, जिस हालत में तेरा बाप सै, उसे में रह लेण दे और उसे में सेवा पाणी कर ले। तू मानदा हो तो मैं मानूं। रीना, के सूझ रहा तन्नै? जाऊंगी मैं अपना। के बात होई भाणे? राम राम भाई। राम राम। ठीक सै? ठीक ठाक। ठीक। रिश्तेदार ठीक है? ठीक। ठीक, मौके पै आया भाई तू। के हो गया? हो गया के? सब किमे लुटाण लाग रहा अपने बाप पे। कलयुग का श्रवण देख्या है ना इसा। देख रिश्तेदार, अच्छी बात तो सै कोन्या, या मेरी भाण मेरे तै बतावै थी। देख तू देवै है, मौसा की तो उम्र हो रही है, अर तू देख ये काम कर, आगे तेरा सारा जीवन पड़्या, हमने नू दी थी के थारे तै? हाँ, हैं, या ब्याही? तन्नै ये बात इसतै भी बता दी? क्यों फिर, मेरा पीहर सै, तम तो सुणो कोनी, तो बताऊं कोनी। देख मेरी बात सुन रिश्तेदार। अच्छी बात कोन्या, देख। मेरी बात सुन। हैं। मेरा बाप है वो, उसने मेरे ते जन्म दे रख्या है। बस एक रट्टा बांध रहे तो। जी। हम तो ऊपर तै पड़े थे, म्हारे तो माँ बाप ए कोन्या। तू मान, अगर यही बात तेरे बाप के लिए होती तो क्या मैं साथ नहीं देता? सो बोल इब। क्यों? क्यों? अरे बटेऊ सो कितना साथ दे है? क्यों साथ क्यों नहीं दिया? जिस दिन का बेरा पट्या बाबू बीमार है, उस दिन का म्हारा बटेऊ हॉस्पिटल में गेले गेले हांडण लग रहा। अच्छा, इसने साथ देणा कहवै है ना, तो मेरा भाई भी देवेगा साथ, मैं भी दूंगी साथ, पर रुपये नहीं लागणे चाहिए। बोल तू। रुपये तो लागेंगे, बीमारी में रुपये लगेंगे और के लागेगा बता? तो बटेऊ पे ले लेण दे तू, कितने रुपये दे देगा वो? उल्टी बात करण लग रहा, रुपये ला ले, जीणा इस बुड्ढे ने फिर भी कोन्या। ठीक सै। तू जबान संभाल के बात करे कर, सुन गया? रिश्तेदार है, थोड़ा घाट बोल, ठीक है? या मेरी भाण सै, नुए ना दे रखी थारे तै, बूढ़ा माणस सै, उसका तो सौ बात है। दूर करके बात कर। क्यों? के लग रहा है मेरे भाई के हाथां में? बार, बार, बार। भाई, तू ऐसा कर, अपनी भाण ने ले जा। हाँ, तो तू के भेजेगा मन्ने? मैं चली जाऊंगी, मन्ने राह का कोनी बेरा के? बोहड़ के नहीं आऊंगी और बता दिए तेरे ती लोग। आजा भाण, आजा बस, छोड़। ठीक सै, अरे इनके सारी जिंदगी पूरी कोनी और यहाँ पूरी जिंदगी बैठे रहे। मेरी गेले काटणी है जिंदगी तन्ने। बाप मेरा सै, सुन गया? और खसम तो मेरा सै, जो लुटाण लाग रह्या दूसरा के ऊपर धन माया। अरे तो उसी का दिया हुआ है तो सारा कुछ। राख नै उससे का, तू उससे भी राख, उसका दिया होड़ भी राख। देख भाई अनुज, यार पैर पकड़वा ले मेरे भाई, मैं इसते सिवा कुछ नहीं कर सकता। तेरे पैर पकड़न दा तैयार हूँ मैं तेरे। अरे वो तो पैर आली तो बात ही नहीं है प्रमोद भाई, तो मेरे ते एक चीज बता, तो कम से कम बात तो मेरे ते क्लियर बता कि भाई के बात है, तू बात तो बता नहीं रहा है यार। भाई मेरी घणी बड़ी मजबूरी अड़ रही है, जही ते मैं वो पीसे तेरे लौटा नहीं पाया। यार और मेरी बात मना नहीं कर रहा मैं, दूंगा मैं। मेरी बात सुन, तेरा कितनी साथ दिया यार, अर आगे भी दूंगा। अरे मैं तो नू चाहूँ बस मेरा भाई एक बार मेरे ते कम ते कम बात तो खोल के बता भाई, ये बात है, बात का पता लग जो बस एक बार मना। बात बता भाई, के दिक्कत है, कहाँ परेशानी आ रही है? तेरे ते बात बता दूंगा तो मन्ने नू लगा भाई इसका सॉल्यूशन तेरे धोरै तो सै नहीं। यार हम दोनों वो बात है इब्बी पैसों की है, फिर तो कहेगा यार तेरे हर जगह पैसे अड़े रहो। यार प्रमोद, अगर मन्ने नू लग्या ना भाई, भाई ना जरूरत है, और सच में भाई कोई ऐसी मजबूरी है भाई जिसमें मेरी जरूरत पड़ रही है, तो मैं तेरे ते भाजू कोनी भाई। तो बात शेयर कर एक बार। चल सुन ले भाई फिर। सुना। और तेरी भाभी है ना, उसके बाबू का दिक्कत हो रही है, और दिक्कत भी बहुत बड़ी, दोनों किडनी फेल हो रही है। अच्छा। डॉक्टर ने मोटा खर्चा बताया है, किडनी असल में मिल ही नहीं रही, और मिलेगी तो नू लगा ले कई लाखों रुपए का खर्चा है। इब पीसा तो है नहीं भाई, मैं पीछा हट जूं। कुछ सेविंग थी वा मन्ने लगा दी, इब कुछ और मन्ने करके देने। अच्छा, और फिर तो नू कह भाई तेरे पा हाल कोनी यार, हाल तन्ने ऐसा दे दूं, और तो भी मेरे गुण गांदा फिरेगा और तेरा कर्जा भी उतर जाएगा भाई। अच्छा रे, इसा कौन सा हल ले रहा तू जो मेरा कर्जा भी उतर जाएगा? बता फिर मन्ने सैट देसी। सुन फिर, तेरा एक साला है। हाँ। और अपने साले के कान में पा कि एक किडनी देवेगा उन्ना अपने बाप ना, और जिब अपने बाप ने एक किडनी देगा, एक रह जाएगी तेरे साले पा, ठीक है? और 90-80% चांस ये हुआ कि ऑपरेशन किडनी देते समय अनसक्सेसफुल हो जाए। तो अरे इसमें फिर अनसक्सेसफुल हो जाएगा, फिर इसमें सॉल्यूशन कहाँ आया? अरे सॉल्यूशन की तो सुन ले, ऊपर ते तेरा डॉक्टर भी जानकार है, थोड़ी सेटिंग उसते कर, और जो अनसक्सेसफुल हो गया तो सुन, साले के जाए बाद और तेरे सुसर के जाए बाद जमीन किसकी? अरे तेरी घरआली की। और घरआली की तो तेरी, और तो मालक, और फिर मेरा भी कर्जा उतर जाएगा और तेरा भी उतर जाएगा भाई। बोल, कैसी लगी? अनुज, बात में तो तेरी दम है, पर मन्ने नू और बता दे, बहू तो उसका भी है, वा जमीन तो उसके नाम चढ़ेगी, मेरी लुगाई के नाम किस तरह चढ़ जाएगी भाई? भाई, बहू तो है, घर वाले के बिना कितने दिन टिक जाएगी? साल टिक जाएगी, 2 साल टिक जाएगी। अरे बालक तो कोनी है कोई भी, बहू तो है, चली जाएगी, अपना झोला ठाएगा किसी ना किसी दिन। फिर बता किसकी जमीन? बात तो तन्ने सोने वर्गी कह दी अनुज। सोने वर्गी बात है भाई, इस पर कार्रवाई शुरू कर तो अपनी। और वो भी मेरा साला मेरे कह बेगा नहीं, अपना ठीक है, रांद कटा है, और यू मेरा काम बन जाएगा। बस, बस। मैं कर्जे ते आ गया परेशान, लुगाई करके मन्ने उड़ा झुकना पड़ रहा, ना तो मैं जाके भी राजी नहीं। बात ठीक है भाई, यो काम ला तो सिरे, और जो मेरी जरूरत हो कहीं ना कहीं मेरे ते बता तो। मैं तेरे गेलो खड़ा हूँ। जरूरत पड़ेगी, हर चीज में अड़ना पड़ेगा। मैं अड़ूंगा तेरे गेलो, फिर दोनों भाई लेवेंगे भाई, अपने भाई ना ना भूल जिए बाद में। एक तो भाई को है, हाँ। अरे फिर कमीशन भी लेवा। अरे मैं वो वाली बात कहूँ, जिब तो बड़ा आदमी हो जाएगा, भूल को ना जाइए। भूलदा कोनी, तेरा कर्जा दे दूंगा भाई सारा। बस ठीक है। फिर नू कमीशन कमाशन की बात ना कर। अरे कमीशन भाइयों की तो पार्टी तो होया। हाँ, पार्टी फुल, फुल पार्टी। चल ठीक। चल ठीक सै भाई। चला फिर। बहुत बढ़िया। चल आ जा फिर। हाँ, चल। चल देखा। बहुत बढ़िया आइडिया दिया नू तन्ने। श्रवण। हाँ बापू। बेटा, न्यू बता, तेरे ज्ञान के सही? बापू, ठीक सै। कति ठीक सै? हाँ, ठीक है। कोई दिक्कत नहीं? ना, कोई दिक्कत नहीं। तो बेटा, मैं भी कति ठीक सूं, कोई दिक्कत नहीं। फिर तुमने रोज क्यों जूड़ दे ही पट्टी ते? बापू, तेरा जख्म इबे मन्ने लगा हरा है। अरे कोन्या हरया, कति ठीक हो रहा सै, देख ले। मन्ने देख्या था कल या पट्टी हटा के। दिखा फिर। अब मेरे दर्द का मन्ने फालतू बेरा, तन्ने फालतू बेरा। ओ बापू, मन्ने तेरा सारा बेरा है। तू ठीक होंदा नहीं, कहंदा रह मैं ठीक सूं। अरे ना, कत्ती ठीक सूं, इब तो कत्ती वो रुक जा, रुक जा, ए, एक मिनट। काला पढ़ लिया, पर तू बेरा ना कद मानेगा इन्हें। नो, ये सरका दूंगी। हाल जी सा, हाँ, सरका दे, कुछ ना हो रहा, कति ठीक सूं मैं। अच्छा। हाँ, देख ले। हाँ, भर गया जख्म भी बता। और? चलो ठीक सै, कर दूं, खोल दूं कि रहने दूं? खोल दे ही नहीं बे, मैं दुखी हो रहा हूँ इस तै। अच्छा। और? ले फिर एक मिनट रुक जा। अरे वाह बापू। एक मिनट, बस, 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 हो गया, हो गया, हो गया। कुछ आराम ते, आराम ते, आराम ते। अरे कुछ ना हो रहा, इब कति ठीक सूं। ओहो। चलो। इब सांस आया है, ले रोज जूड़ के घेर दे है। बापू, मैं तो परमात्मा का शुक्र करूं कि मेरे बापू की जान बच गई। बाबू। हाँ बेटी। हो गया आराम? कत्ती ठीक हो गया बेटा। खुल गई पट्टी? हाँ, खुल गई। जा, मैं भी जाऊँ अपने सासरे। हाँ बेटी, मैं बटेऊ धोरै फोन करूंगा, उन्हें बुलाऊंगा। स्याणी, एक काम करे, छोरी का जो लेणा देणा करणा हो, ये आड़े बैठ जाएगी, बैठ जा तू भी। जो भी करणा हो, छोरी का बांध जूड़ करूँ, बटेऊ धोरै फोन कर दूँ हूँ। इन्हें भी 6 महीने हो गए छोरी ने। फिर के बांधना जूड़ना बाबू? मैं आड़े के मैं जापा पा री हूँ। ए बेटी, जापे की बात ना होती, छोरी अपने घर तै खाली जा ना, तू कुछ ना कह, गाम में रहना सै तेरा। दुराणी जेठाणी लाग जाएंगी कहण, 6 महीने पड़ आई, कुछ ना ल्याई। तो के मैं उसमें थोड़ी ना आ रही हूँ, मेरा बाबू ठीक हो गया, इसतै बड़ा मेरे खातर कुछ कोनी। यही बात न पड़ोसी ना देख्या करें बेबे, लोक लाज भी हो कुछ, हमने तो लोगां की शर्म तो देणा पड़ेगा ना। ये तन्ने ना देते हम। ना, ना, डटे। तू ये 4 दिन पाछो लाणे देगी, थारा 6 महीने पड़ी रही अपना काम छोड़ के, किम्मे ना दिया। डट जा, डट जा। ए, या जिसी सै उसी ए बात करेगी, इका खुद का दिमाग इसा है ना। बाबू, बीमारी में भी ना मेरी माँ मेरी गेल लड़ती रही। तो के बात होगी? बेटी, दाता सींगी सै, इका बिना लड़ाई जी ना लागता। हाँ। ना, मैं तो कहूँ थी, मखा मेरा बाबू बीमार हो, इसतै बढ़िया या बीमार हो जाए। ए ना, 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 ठीक है, बेटी, तो और मार, फिर और मार दे। ए तू छोरी बददुआ भी मत दे, न्यू इके बिना जी भी ना लागे मेरा। या तो न्यू ओडे ले रही है ना, ये माँ बीमार हो, 6 महीने और डटण का टाइम मिल गया। और मेरा तो कोई जी लाग रहा ना, मैं तो मजबूरी में पड़ी थी। ए जीजी, मैं न्यू कहूँ था, देख, परमात्मा ने बढ़िया सुन ली ना, तो भाई के कोई हारी बीमारी बणी ना, मेरे बणी। हाँ। अरे ना तो मेरे ते बिना बूझे करवा दिया यो काम, ना तो बेटी मैं कती नहीं करण दूं। नाटे तो हम भी भतेरे थे, पर इसकी जिद के आगे हार गए, पर परमात्मा ने यो ए मंजूर था। माँ, छोड़ ना इन बातां ना, इब सब कुछ ठीक तो हो गया। के ठीक हो गया भाई? इब तो स्याणी कुछ भी ठीक ना होया है। इब के दिक्कत होगी बापू? न्यू बता बेटी, वा बहू रूस के जा रही है, 6 महीने हो गए, वा भी तो ल्याणी चाहिए। कति सही कहा बाबू। हैं? कति सही। तू तो तड़का अपने घरां चली जाएगी बेटी, आड़े भी तो कोई चाहिए इस घर में। कति चाहिए भाई, न्यू कर, भाभी ने लिया पहला, जब जाएंगे। कुछ आराम ते, आराम ते, आराम ते। अरे कुछ ना हो रहा, इब कति ठीक सूं। ओहो। चलो। इब सांस आया है, ले रोज जूड़ के घेर दे है। बापू, मैं तो परमात्मा का शुक्र करूं कि मेरे बापू की जान बच गई। बाबू। हाँ बेटी। हो गया आराम? कत्ती ठीक हो गया बेटा। खुल गई पट्टी? हाँ, खुल गई। जा, मैं भी जाऊँ अपने सासरे। हाँ बेटी, मैं बटेऊ धोरै फोन करूंगा, उन्हें बुलाऊंगा। स्याणी, एक काम करे, छोरी का जो लेणा देणा करणा हो, ये आड़े बैठ जाएगी, बैठ जा तू भी। जो भी करणा हो, छोरी का बांध जूड़ करूँ, बटेऊ धोरै फोन कर दूँ हूँ। इन्हें भी 6 महीने हो गए छोरी ने। फिर के बांधना जूड़ना बाबू? मैं आड़े के मैं जापा पा रही हूँ। ए बेटी, जापे की बात ना होती, छोरी अपने घर तै खाली जा ना, तू कुछ ना कह, गाम में रहना सै तेरा। दुराणी जेठाणी लाग जाएंगी कहण, 6 महीने पड़ आई, कुछ ना ल्याई। तो के मैं उसमें थोड़ी ना आ रही हूँ, मेरा बाबू ठीक हो गया, इसतै बड़ा मेरे खातर कुछ कोनी। यही बात नै पड़ोसी ना देख्या करें बेबे, लोक लाज भी हो कुछ। हमने तो लोगां की शर्म तो देणा पड़ेगा ना। ये तन्ने ना देते हम। ना, ना, डटे। तू ये 4 दिन पाछो लाणे देगी, थारा 6 महीने पड़ी रही अपना काम छोड़ के, जम्मा ना दिया। डट जा, डट जा। ए, या जिसी सै उसी ए बात करेगी, इसका खुद का दिमाग इसा है ना। बाबू, बीमारी में भी ना मेरी माँ मेरी गेल लड़ती रही। तो के बात होगी? बेटी, दाता सींगी सै, इका बिना लड़ाई जी ना लागता। हाँ। ना, मैं तो कहूँ थी, मखा मेरा बाबू बीमार हो, इससे बढ़िया या बीमार हो जाए। ए ना, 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 ठीक है, बेटी, तो और माँ फिर और मार देती। ए तू छोरी बददुआ भी मत दे, न्यू इके बिना जी भी ना लागे मेरा। या तो न्यू और दे ले रही है ना, माँ बीमार हो, 6 महीने और डटण का टाइम मिल गया। और मेरा तो कोई जी लाग रहा ना, मैं तो मजबूरी में पड़ी थी। ए जीजी, मैं न्यू कहूँ था, देख, परमात्मा ने बढ़िया सुन ली, ना तो भाई के कोई हारी बीमारी बणी, ना मेरे बणी। हाँ। अरे ना तो मेरे ते बिना बूझे करवा दिया यो काम, ना तो बेटी मैं कती नहीं करण दूं। नाटे तो हम भी भतेरे थे, पर इसकी जिद के आगे हार गए, पर परमात्मा ने यो ए मंजूर था। माँ, छोड़ ना इन बातां नै, इब सब कुछ ठीक तो हो गया। के ठीक हो गया भाई? इब तो स्याणी कुछ भी ठीक ना होया है। इब के दिक्कत होगी बापू? न्यू बता बेटी, वा बहू रूस के जा रही सै, 6 महीने हो गए, वा भी तो ल्याणी चाहिए। कति सही कहा बाबू। हैं? कति सही। तू तो तड़कै अपने घरां चली जाएगी बेटी, आड़ै भी तो कोई चाहिए इस घर में। कति चाहिए भाई, न्यू कर, भाभी ने लिया पहले, जब जाऊंगी मैं, जब वो आ लेगी। न्यू कर बेटा, तू अपना इब तैयारी पकड़ अर बहू ने लिया। बाबू, वो किसे कर्म की है? अरे वो कर्म ठीक सै वा, बड्डा मत बणे घणा। अरे अपना भला हर कोई सोचे सै, बहू ने भी न्यू सोची, अक काल ने यो किडनी देगा, ई गैल ऊक चूक ना बण जा। भैया, ये सोच के गई सै वा, ऊका कोई बुरा मकसद ना था। या आ गई। भाभी। बाबू। आजा बेटी, आजा। ठीक सै? हाँ, हाँ, ठीक है बेटी, सारे ठीक सै। हम तो बल्कि इब यो ए जिक्र कर रहे थे, अक भाई तू जा बहू ने लिया। अच्छा होया तू आ गई। सुनो के, गलती होगी मेरे पे, मन्ने इब अपनी गलती का एहसास हुआ है। उस बुरे टाइम में मन्ने आपके साथ खड़ा रहना चाहिए था, साथ देना चाहिए था, और उस टाइम पे मैं आपने अकेला छोड़ कर चली गई। बहुत बड़ी गलती हुई है, माफ कर दो सारे जने मन्ने। ए बेटी, मैं तो इब इन्ने ए समझाऊं था, कोई बात ना। ए न्यू कह्या करें, अगर सांझ का भूल्या, तड़के ही भी घर आ जा, तू काली रात भूल जानी चाहिए। हमारी काली रात थी, कटगी, तू आगी, सब ठीक हो गया बेटा, कोई बात नहीं, कर दी माफ तू। बोल लो। के मुंह बना रहा है, बोलता क्यों ना किमे? मैं क्या कहूँ बापू, बताओ हाँ। कुछ। ठीक है ना स्याणी? और कति बढ़िया। अरे बेटी देख, आज ये तो है, परिवार का मतलब वो है एकजुट रहना, दुख में सुख में सारे इकट्ठे रहें, एक दूसरे की भावनाएं ने समझें, हैं? अर बेटी, स्वार्थ में तो आदमी आंधा हो जाए है। हाँ बाबू। उसने अपने सिवा कुछ नहीं दिखता। इब समझ में आई बाबू मेरे या बात, पहले आवे तो मैं इस तरह गलतियां ना करूँ है। कोई बात ना बेटी, हो जाया करे गलती। इंसान तो गलतियां का पुतला सै, हर एक इंसान ते गलती हो है, मन्ने भी करी होंगी, इने भी करी होंगी, म्हारी बेटी ते भी हुई होंगी, तेरी सासू ते भी हुई होंगी। भूल जा बेटी सब क्यों। कोई बात ना, मैं चाय बना ल्याऊं भाभी तेरे ती। मेरी बात सुनो रीना। मैंने भगवान तो नहीं देखे, पर मेरे माँ बाप ही मेरे खातर भगवान है, और ये तेरे भी भगवान है, तो इन्हें कोई दिक्कत नहीं आनी चाहिए आज के बाद। ना, आगे तो आपने ऐसा कोई मौका मिले ही कोनी शिकायत का। ज्यूकर आप पूजो ना इन्हें, न्यूए मैं पूजूंगी। बेटी, देख, न्यू कह्या करें माणस सां, म्हारी जीवन रेखा ने परमात्मा चलावे, लेकिन सामर्थ भगवान माँ बाप पे हो है। इस धरती पे आण का सौभाग्य हमने माँ बाप के द्वारा ही प्राप्त हो है। अर जै हम अपने माँ बाप की ये इज्जत सेवा ना करते तो बेटी कितने व्रत पूजन कर ले, कोई फर्क नहीं पड़ेगा उनते, क्योंकि जिनके माँ बाप की आत्मा दुखी, उनते भगवान कदे भी राजी नहीं रह सकता। हाँ बाबू, दाऊ समझ में आ गई। आगे तै सब क्यांए का ध्यान रखूं। अरे छोड़ो सारी बात, न्यू बता ए, मेरी चौधरण ठीक सै? हाँ बाबू, जमा मौज में है, आवेगी एक दो दिन में तेरा बेरा। अच्छा, अच्छा। हाँ। आवेगी ठीक, ना तो मैं फेटण चला जाऊंगा, इब ठीक हो रहा हूँ। मैं बैग भीतर धर दूँ? हाँ, धर दे बेटा, धर दे। बापू, यू चमत्कार क्यूकर होया? ठीक हो गया, जो परमात्मा करे अच्छे ताईं करे है। अच्छा। हाँ, जे म्हारा परिवार सुखी, हम सुखी।